एहो मनवा के बतिया बताई कैसे। एहो मनवा के बतिया बताई कैसे। पियवा रूसल बाए नाना दो मनाई कैसे। पियवा रूसल बाए नाना दो मनाई कैसे। मनाई कैसे हो मनाई कैसे। पियवा रूसल बाए नाना दो मनाई कैसे। पियवा रूसल बाए नाना दो मनाई कैसे। 4 दिन के रूसल पियवा खाना वो ना खा ले। 4 दिन के रूसल पियवा खाना वो ना खा ले। आगे पीछे उनका माना वो ना भावेला। एहो आगे पीछे उनका माना वो ना भावेला। टूट गईले चूड़ी खाना काई कैसे। एहो टूट गईले चूड़ी खाना काई कैसे। एहो टूट गईले चूड़ी खाना काई कैसे। पियवा रूसल बाए नाना दो मनाई कैसे। पियवा रूसल बाए नाना दो मनाई कैसे। ननद मारे तानावा गोतनिया मारे तानावा। ननद मारे तानावा गोतनिया मारे तानावा। बाली बाऊ मरिया समझाई कैसे। एहो बाली बाऊ मरिया समझाई कैसे। पियवा रूसल बाए नाना दो मनाई कैसे। पियवा रूसल बाए नाना दो मनाई कैसे। एहो दिलवा के बतिया बताई कैसे। एहो दिलवा के बतिया बताई कैसे। पियवा रूसल बाए नाना दो मनाई कैसे। पियवा रूसल बाए नाना दो मनाई कैसे।